हीरा। पवन सुत हनुमान की। एक समय सखो सखी और वनवास में एक ही वड माथे रहे और सखो सखी रे विछोड़ा परा वे। और सखी वनवास में रह जाए और सखो माले में आवे। और एड़ी काली पीली आंधी आवे, उए रे मो सखी रा न सखवे रा विछोड़ा वे परा। सखी है जो ओंबो छोड़ ओंबली री डाल रात गुजारी। प्रभात री टेम में सखी महल में आवे न सखो के सखी, थू माले में आवे जेड़ी नी। सखी के रे हूँ राते, उणी रात नर गांव में झाड़ माथे रात नी री, मेरे कोई नर रो भलो ही नी सदियो, तू मने माले में आवा दे। सखी सोगन घाले सौ सौ बार, सखवो नी मोने एक लगा। सखवी के सखवा ओंबो छोड़े री ओंबलियों डाल। अरे रातोणी रात है जो मैं ओंबली री डाल माथे काढी। तो के ओंबली रे मोई है जो कुमसियो वे नी वो नर वे। थने मूं माले में आवा नी दूं। हमें सखवी बड़े सोगन घाले। ए सखवा, इतरी मूं पापण नी हूँ। सखवा ले सरवी गा दुआ जाए, अने ठोकर दी उठावे गाय। अरे वा गा माँ वे, उनो दूध पियो, उने ठोकर दे उठावे, आणो वो तो केड़ो पाप है। उण भद्रा रो लागे पाप, मने आवा दीजे माला रे मोय। तोई सखो माले में आवा नी दे। भले सखवी के, सखवा उठ परभाते झाड़ू ले, ले झाड़ू सूले में धरे। अरे सूले रे मो विष्णु भगवान रो वासो वे। उने मो अपो दिन उगते पहला कसरो नाखो जणो भगवान विष्णु नाराज वे। उण घरूं लक्ष्मी जाती रे। तो सखवा, उण वो तो केड़ो पाप वे। तो विष्णु भगवान ने भोग लगाण वे उण टोळ कसरो नाखो झाड़ू पाड़ी। सखवा ले झाड़ू दे, हाँ, उठ परभाते झाड़ू ले, ले झाड़ू सूले में धरे। उण पापण रो लागे पाप, मने आवा दे दे माला रे मोय। तो ये जो सखवो के, ओ सखवी, दूजी बात में छोड़। भले सखवी के, सखवा, ऊभी दवाड़े ने ना बाल, अने सूटा वे माथे रा बाल, तो डाकण वे जाती है। और उण भद्रा रो लागे पाप, मने आवा दीजे माला रे मोय। तो ही सखवो, पण सखवी ने माले में नी आवा दे। भले सखवी के, सखवा, घरा धणी ने देवे गाल, अने टाबरियो ने टोले मार। अरे वे पेट रा भजन वे उआ रे टोला ठोके ठोके आगे काढे। अने घरा धणी पति परमेश्वर वे, भगवान जेड़ा वे, उणारी पूजा करनी चाहिए, सेवा करनी चाहिए। उणाने गाल देणो वो तो केड़ो पाप वे। तो ही सखवो के सखवी, तू म्हारे लायक नी। उण वड रे नीचे कर्मा ऋषि तपस्या करे ने वड रे माथे सखवो सखवी बात करे। कर्मा ऋषि कोनो कोन हुणे, अरे भगवान, एक पक्षी है, जानवर है, एक बातों करे। अने इतो कम सखवो है जो हठीलो है। जेड़े सखवी है, फेर सौगन खा ली। ए सखवा, रातोणी रात कटी नर नोम रे झाड़ माथे रात री कर्मा ऋषि पापी री सौगन। अन्नो पाप मने लाग। के सखवे माळे रे मां आवा दी। सखवो उण बात हूं अज्ञानता में हो। अजणो माळे में आवा दी। माळे में आवा दी, सखवे पहला तो पूछ्यो, सखवी, कर्मा ऋषि तो तपस्या करे, वो तो साधु है। थे अने पापी के सौगंध नी क्यों खा ली? जणो सखवी उने कहे, सखवा तने ठा कोनी, वो पापी है तो मुलक में कोई नहीं। वो कर्मा ऋषि वनवास रे में तपस्या करतो। अन आधी रात रो वेमाता मळी। अन वाडो फिरियो, कुण है भाई रात रो हजूर जाए? के मूं वर्मा जी री पुत्री हूँ, वेमाता मारो नाम है, हूँ लेख लिखूं। अन उतावळे होन बोलियो, मारा लेख कठे लिखिया? कठे लिखिया है? उवे तो भाई है जो वेमाता कयो थारा लेख, धोबी री कन्या रे आगे। अन आप एकदम उठूं के हूँ ब्राह्मण, धोबी री कन्या रे हाथ लेख लिखे, उने खत्म कर दूं। यूं करने जो वो भी नदी पड़ियो जो धोबी घाट में आयो और उठे है जो बा धोबी री कन्या कपड़ा धोवती तो उने आपरे कने सूरियो आयो, सूरियो ने चार घा दे, छाती में धको दियो जो नदी में ना भाई खत्म परी हुई। पण जिणे माथे भगवान रा हाथ वे ने उने कोई खत्म नहीं कर सके। आ है जको पाणी रे मों तरती तरती आगे कोई ब्राह्मण जावतो, अर आती देख ली बारे देखियो कन्या है। हमें अपने औलाद तो ही, महाराज रे औलाद ही, अपने औलाद तो ही है कोनी ने। बेटी भगवान दी है। लेन आयो रो घरे सेवा कीनी। और उने पाटा पीड़ कीनी, उने ठीक होगी, छाती में घाव दियोड़ा वे खत्म हो गया। अने बाई खासी मोटी वेगी और अठीने वो कर्मा ऋषि पाछो फरतो फरतो उठे उण ब्राह्मण ने घरे जाए। और तो वही के आप के मूं ही ब्राह्मण हूँ, तो थे तो माळा फेरो ठीक हो, कहो भाई। आज उण के मारे कन्या री हगाई करनी है, अने कोई हकरो वर वे तो। कर्मा ऋषि ने बात की, कर्मा ऋषि के हकरो तो भाई तुम दे जाणो, बाकी मारे आपरे हगाई करनी है। तो के और भळे कम सही है। आप तपस्वी अने ब्राह्मण हो, अने मूं ही ब्राह्मण हूँ, अपने ठीक है। ठीक है। कर्मा ऋषि रे हाथे उण कन्या रो ब्याव कर दियो। अरे। ब्याव करे, अन पाछो कर्मा ऋषि माळा फेरने जाए, अडीके भाई बा वेमाता कणो आवे। माता कणो आवे। अरे जो आधी रात रो वेमाता आई नो आडो भरियो गयो कोढ़ी। और कूड़ा कूड़ा लेख लिखे। थे लिखिया था धोबी री कन्या रे हाथे लेख, अने मूं परण्यो ब्राह्मण घर देख, तू एकदम झूठी। उण टेम बा कर्मा ऋषि ने वेमाता कहे कि जिणे थू परण्यो है नी, उने जो लीजे जो सूरियो रा घाव है तो भागी जे। के कर्मा ऋषि रे तो एकदम कहे जो पगों नीचे जमी खिसकी। क्यों रे ने तो अन सूरियो रा घाव रो ने कयो पण सूरियो रा घाव दिया जणो कोई कने होई कोनी। अने ने ठा पड़ी बोल मत वो। उने जीव, मारे जीव या जोणे नो मतलब भागी जे। जान जोवे जो तो वे सूरियो रा घाव तो हाथों दियोड़ा लागोड़ा। अने बा सखवी के सखवा, पसे को अने छोड़ ना आयो। पहला तो मारे नोगी, कोई मरी नहीं। पसे परणी जो तो भले ही छोड़ ना आयो। पण वण लारो नहीं छोड़ियो। वा अने लारे लारे आई जो वटे मरगी कुंड में पानी पीने जो मरगी बन गई। हरणी बनोड़ी ने दौड़ी दौड़ी फरे है, ने वो तपस्या करे। उण लारो नहीं छोड़ियो इने। अणु को तो कहणो पाप है। हाँ, ने जो कर्मा ऋषि वा बात कोनो कोन हुणियो। मारी तो ए निंद्रा जानवर ही करे, और निंद्रा एड़ी चीज है, अपमान वे जाए तो मृत समान है। और वो तो कर्मा ऋषि रवाना वे गया। और ब्राह्मण खड़ियो वनवासो जाए, मरगी कुंड में जल पिए, नर पलट ने मृग हुयो। कोई कर्मा ऋषि है जो मरगी कुंड में पाणी पिए, वही मृग वे गयो।